गणपति महाराज प्रकट हो गे, अउ प्रकट होइस तब पार्वती मैया निवेदन करे लगे, महाराज शिव जी, हाँ, अपन शक्ति से पुत्र बना दिस, त मोरो ममता ल ठेस पहुंच गे, ते मोर पुत्र बन जते। गणपति महाराज उही पुत्री म समा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल के बरोबर लइका, गोरा नारा। माता, काय आज्ञा हे माँ? कथे, धर एक खंग ल ले अउ जाके गेट में खड़े रह, मैं स्नान करत हूँ बेटा। अब मोर आर्डर के बिना जबरदस्ती अंदर आए, उनका सर कलम कर देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस फरसा गणपति अउ गेट में खड़े हे ददा, खबरदार, होशियार, आगे आओगे त मुंडी उड़ा दूंगा कहा। अउ कोनो नहीं हे ना ओकर, ड्यूटी देत हे। पार्वती भीतरी में स्नान करत हे, ओतकी जुवार शिव जी के तपस्या टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी ल उघार के देखथे, बड़ डारा बहराय नहीं हे बा, ये रिसा गे हे ते आय नहीं हे ददा। अब ये नी आही ते बड़ डारा छेछे डलिया ल कोन बहारही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला लेल जाय लागही कहिके शिव जी उठिस, डमरू त्रिशूल धरे हे, त्रिपुंड चंदन, गला म सांप। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप त्रिशूल धर के चले लग गे शिव जी महाराज। अउ जइसे तीर में गिस त लइका आवाज लगाथे, खबरदार, होशियार, आगे आओगे त मुंडी उड़ा दूंगा। शिव जी कथे, बबा, ये मुंडी उड़इया लइका कोन हे? हाँ, वो लइका ल देख के कहे लगे, रे बालक, हे नी, ते कोन आस? कथे, हमारा नाम कुछ भी हो, तुमको क्या है? खबरदार, होशियार, आगे आओगे त मुंडी उड़ा दूंगा। शिव जी कथे, अरे मोर नाम महाकाल, ते कोन हो काल होस न जी, हमला का करना है? अरे मेरे अंदर में मेरी पत्नी है, अइसे कहि दिस गा शिव जी, अंदर में मेरी पत्नी है। हाँ, तब तो लइका कथे, खबरदार, अंदर में मेरी माँ है और मेरी माँ इतनी सुंदर है, तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? अइसे कहि दिस गा। शिव जी ल बेढंगा वेढंगा किहिस नहीं, अंदर में मेरी माँ है और वो इतनी सुंदर है और तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? शिव जी कथे, पार्वती, ये लइका ल बने बनाय, लेकिन एकर खोपड़ी खराब हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर खोपड़ी ट्रांसफर करना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठाइस पिनाक त्रिशूल अउ शिव जी ओकर गर्दन में मार दिस ददा। अरे पिनाक त्रिशूल से शंकर मारा संतो, पिनाक त्रिशूल से शंकर मारा संतो। कटते ही सिर भस्म हो गया भैया, कटते ही सिर भस्म हो गया भैया। ओ, कटते ही सिर भस्म हो गया संतो, कटते ही सिर भस्म हो गया संतो। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा, राम नाम अमृत सबको पिला जा। ओ, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। त्रिशूल, हाँ, अब उठा के गर्दन में मार दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्दन में मारिस हे, मुंडी कट गे, भस्म हो गे, धड़ गिर गे, अउ लहू रकत में बूड़े हे त्रिशूल, तेला धर के अंदर प्रवेश करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती आवाज लगाइस हे शिव जी, पार्वती देखिस तो लहू रकत में बूड़े हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बस, आज मोर बेटा के हत्या कर दे महाराज। मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा, मेरे प्राण आधारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ। रोए लगे धर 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 धर। बेटा, आज तोर पिता तोर हत्यारा हो गे बेटा, आज तोर हत्या कर दिस लाला, मैं का करों बेटा, कहिके धर ल पोटार के रोए लग गे। हाँ, माता मन अब्बड़ रोथे गा। हाँ, वो टिपेच में आंसू ईज करा दाई मन के। ई ही ही किही ते पला ले बांधा फूट जाही। हमर मन के सोखर्रा पर गे, हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। तीजा चल दिस साल भर में तिहां रोही। अई कब आए नोनी? कथे, परन दिन आहों भौजी। बने बने रथो या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां। वो टिपेच परत हे आंसू। त आंखी ले आंसू बहत हे, ते कहाँ जाथे वो? एको झन नी रोहे हो आज ले। त आंखी ले आंसू बहत हे, ते कहाँ जाथे कथे? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम, ईमानदारी से बता। स्वाद में कइसे हे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त सो I नी, हाँ, स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती रोए लग गे। हाँ, जब तक ये बालक ल ते नी जियाबे महाराज, त तोर मोर नी बने किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये कब के लइका? त तिहीच लइका बनाबे, हमू बनाए हन लइका, अउ बनाएन तेकर मर्डर कर दे, ये लइका ल जिया। हाँ, वीरभद्र ल शिव जी कथे, "ए वीरभद्रा," है नी? हाँ, "ए वीरभद्र," कथे, "काय महाराज?" "वो मुड़ी ल लान," कथे, "वो तो भस्म हो गे गा, कहाँ के मुड़ी?" कइसे? हाँ, "अउ मुंडी ले आव," कथे, "अउ मुड़ी के दुकान नहीं है, जेकर धर तेकर मुड़ी।" हाँ, पार्वती कथे, "ल जिया।" शिव जी कहे लग गे, "बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। अब मुड़ी फूट के भस्म हो गे कहत हों त, त तोरेच लइका तिहीच बनाबे लइका, हमू लइका बनाए हन ओला जिया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जिया किहिस तब कहे लग गे गा, "अरे हम बालक बनाए ते दुनिया के कल्याण करिस, अउ ते बालक बनाए वो हमको गाली बकता है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने बालक बनाबे, लइका ल बने बनाए, लेकिन ओकर खोपड़ी खराब रहिस हे, एकर सेती ट्रांसफर कर देव। कइसनो करके जिया मालिक, अब एला जियाबे तब मोर बनही तोर सन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वीरभद्र ल कथे, "रे वीरभद्र, एक काम कर, जे निष्प्रिय माता होही ना, हाँ, निष्प्रिय माता, तेकर बालक के गर्दन ल काट के लानबे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निष्प्रिय माता, बिमंतक महतारी, कइसे? कते अपन लइका के, लइका बिना ममता कोनो महतारी होही? कइसे? त कइसे कथस महाराज? कथे, "मैं बने कथों।" निष्प्रिय माता, जे अपन लइका ला पीठ के भार, हाँ, पीछू करके अंते मुंह करके सुते होही नी, उही लइका के मुड़ी ल काट के लानबे। हाँ, जा कि सावन भादो के महीना ददा, रज रज पानी बरसत हे। तब सावन आयो रे, बरखा लायो। गिरांव का? सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। ओल्ड गाना हे, सीखे रहू त तो लइका मन ला सिखाहू। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सुंदर बादर गरजथे, चिड़ी री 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 री। बादर गरजे लगे सावन भादो के महीना, कते भरे बरसात में अपन लइका ल अंते मुंह करके सुतही। सब महा पोटारे हे माता मन गा लइका ला। अउ पहिली लोग लइका मन ला डोकरी दाई मन सुताय। हाँ, एक झन नाती, हाँ, है नी, एक झन ला सुता हे, दूसरा नाती कहा, "मैं कते कर, इमनी सुतत दो," कहा, "जगह नहीं हे," तेहा कहे। पहिली गोरसी लगाय तरी डहर, ता अब्बड़ ठंडा, अब्बड़ बरसात पहिली, ये पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी, सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकाथे फूटका चानी। पहिली कहाँ के बोरो पलस, है नी? अउ चांटन ते अउ चटके, अउ चांटन ते अउ चटके। अब अइसे अइसे क्रीम निकल गे हे, वो मुंह भर चुपल दे, अउ कतको ठंडा म सुते रह, कहीं नहीं होय। पहिली क्रीम व्रीम नहीं रहिस हे। तब ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी, सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकाथे फूटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाय पहिली डोकरी मन खटिया डोरी में, अउ गोदरी कथरी ल जठाए, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी हे। अउ डोकरी मन सुताए, कांचा हो जाए, तहू सुखा जाए। वो तरी मा गोरसी लगे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नेवार हो गे हे, हाँ, ओमे गोरसी लगाबे नहीं, तोर कनिहा भूंजा जही ददा। वो खटिया डोरी सहे, नेवार थोरे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, है नी? सुंदर। हाँ। डोकरी दाई मन सुताए, नाती नतरा ल। अब तो बहू बेटी मन सुतन नहीं दे डोकरी दाई सन। नाती जात हे सुते बर, कहाँ जा रही? दादी माँ के पास। खांसती उसके पास सोएगी, चल इधर, ऐसे कहेगा। हाँ, ते नहीं खांसा, ते अजर अमर हस, उसने च रबे ते। कैसे? आजकल डोकरी दाई मन सन सुतन नहीं दे, आजकल के बहू बेटी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नाती नतरा, वो नाती नतरा आ गे ते डोकरी डोकरा के मन आनंद हो जाथे। कैसे? नतनीन आ गे ते डोकरा खुश हो गे, "आई, हमर रानी आ गे, डोकरी आ गे," कही। कैसे? ओकर प्रेम बढ़ जाथे। हाँ, लड़का आ गे, नाती आ गे, डोकरी खुश हो गई, "हमर राजा आ गे, हमर डोकरा आ गे," कही। वो भोभला के पत्ती साफ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो प्रेम ला तुमन मत छीनो रे भाई। हमन काकरो नाती नतरा होबन। कैसे? तोर दादी माँ तोला प्रेम करिस होही दादा, तैसने तो ओकरो दादी दादा हे का? कैसे? अपने परिवार ओकरे खून से ते उपजे हा, अउ उही ल तिरस्कार करबे त कैसे बनी? त आजकल बड़ विचित्र हो गे हे, बेटा मन घलोक उसने नहीं हे। बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आ गे त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहान दे, "चल न जी।" हाँ, वहां से आएंगे, हाँ, चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतके जुआर रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हा, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जा दुनिया म कोई देवी देवता तोर सहारा नी करे जी। हव, अउ जेमन दई ददा ला चाहा बर नी पूछत हे, उही मन अभी देखबे नवरात्रि दुर्गा पक्ष में, वहाँ चिमकी, चिकमिकी बांधी, चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। तीर्थ यात्रा करे ल जही ते मरही, काबर मरथे? अरे वो देवी जनम दे हे ते वो वैष्णो देवी ल कम हे का? वो तो ओकरे तन से, है नी? घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जात हस, मैं तीर्थ यात्रा मत जाव कहिके नी कहत हों गा, माता पिता का आशीर्वाद ले ले, तहन वहू देवी आशीर्वाद दी। अउ दई ददा के तिरस्कार करके ते वो वहाँ डोंगरगढ़ घलोक जाबे नी, त पथरा के देवी नी बोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। अइसे घासीदास जयंती नी देखे हो? वहाँ चार झन चघ जथे, चज्झी नी की, चज्झी नी की कहे। तब अभी कोनो खड़े थोरे हो हे तुंहर ऊपर, कम से कम हाथ ला त बने टांगो, हाथ ला टांग, अब जे नी टांगे तेला भक ले दे ओला। कतको समझाबे नी समझत दुख ही कहे। एक कनी त हाथ ला भगवान बर टांगो। वो देखत हस नी, चार ठन ला बगरा हे ते अइसे। एकर दई अही ते आठ ठन ला बगरही अइसे। कम से कम ते दू ठन वाला टांग एको कनी। तब हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। कै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया, कै बरत रहिबे ना। कै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया, कै बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया, कै बरत रहिबे बाबा। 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 कै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया, कै बरत रहिबे ना। कै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया, कै बरत रहिबे ना। ओ हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। गुरुदेव भगवान की जय। त सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी ह माता, अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ह घलोक जनम लिही, त माता पिता के आशीर्वाद बिना ओकरो काम ह नी बन सके। कइसे? त हमन पाँव आँव नी परबो, दई ददा के सेवा नी करबो, त थोरे तर जबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज जगह जगह हमन कार्यक्रम दे ल नी सकत हन, तेकर कारण का हे, हे नी? अभी मई तक बुक हे, हमन समय नी दे सकन। अतकापन कार्यक्रम बढ़े के कारण का हे? हमर माता हा प्राण ल त्यागत त्यागत हमला आशीर्वाद दिस, बेटा जा रे, जे गद्दी म तेहा, हाँ, गे हस, हाँ, ओमे तोल विजय प्राप्त होही। तोर कार्यक्रम आशीर्वाद हे मोर, आखिरी जबान हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भगवान के दया अइसे हे नी, त छत्तीसगढ़ ल कोन कहय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, सब दूसरा प्रांत में जाके कथा बोल के आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी महाराष्ट्र जाबो भागवत कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सब बात हे, आशीर्वाद काकर हे? माता पिता के। ओकर बाद वो देवी देवता, गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इकर आशीर्वाद नी मिलिस माता पिता अउ गुरु के, त फेर दुनिया में तोर विकास कोई देवता नी कर सके, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इकर आशीर्वाद हो गे, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निष्प्रिय माता खोजत खोजत वीरभद्र थक गे, कते अपन लइका ल पाछू डहर फेंकही बरसात में। हाँ, त घूमत फिरत कदली बन पहुंच गे ओहा। अरे कदली बन में, कदली बन में जावा ना लागे वीरभद्र, जावा ना लागे वीरभद्र। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया इतनी दुख मनात हे, वीरभद्र चलत चलत एक जीव ल देखिस गा। हाँ, कदली बन में एक हाथी अंते मुंह करके सुते हे, अउ ओकर लइका अंते कते, अउ काला देखूं, ओकरे मुड़ी ल चाक ले गोंदिस, अउ हाथी के मुड़ी ल धर के चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कहे लग गे, महाराज, एके ठन जीव अइसे रिहिस जे अपन लइका ल पीट के बाहर करके सोए रिहिस। ए दे, हाथी मुड़ी, अरे कहीं होय जी तो जही। हाथी के मुड़ी ल धड़ में जोड़ दीस, शंकर जी तीरे तीर ल बिल्डिंग कर दीस जी। हे नी, बिल्डिंग करिस, जुड़ गे, अउ जुड़िस त लइका उठ गे, अउ शिव जी ल प्रणाम करत, हर हर महादेव कर, हाँ, ये दे मुड़ी ठीक हे भाई। अउ वो मुड़ी रहिस ते गाली बके हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा कहा। अब ये लइका जुड़िस हे, अब ये मुड़ी पाँव परत हे, ये विवेकी मुड़ी हे। पार्वती, ओ दे तोर लइका जी गे किहिस गा। पार्वती देखिस ते सुपा बरोबर कान, बड़े जान सोड़, अइसने नी रहिस हे, इही मुड़ी बने। वो खोपड़ी खराब रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज लेकर पेड़ी नाव धर देत हों किहिस। कइसे? गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम गजानन होही। एकर नाम गजानन